गईले बनवा साथे उनका कनियावा बनवास ना रहे बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे। जहनी दोनों भाई पूछे मैया जी से बात हो ऐसन मगन मांगे कैलू अपघात हो जहनी दोनों भाई पूछे मैया जी से बात हो ऐसन मगन मांगे कैलू अपघात हो तेज दिहल प्राण पिता सुन के बचनवा बनवास ना रहे बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे बनवास ना रहे। प्रिया रिकॉर्डिंग स्टूडियो सिंदुरिया बाजार। लेके रह राजपाट रहो ना महलिया प्रेमवा टूट के बिगाड़ दिहलू खेलिया लेके रह राजपाट रहो ना महलिया प्रेमवा टूट के बिगाड़ दिहलू खेलिया महारा के साथे रहल के खजनवा बनवास ना रहे बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे बनवास ना रहे। प्रिया रिकॉर्डिंग स्टूडियो सिंदुरिया बाजार। नीरज नयन देखे भइलया पघात हो 14 साल कैसे रहब पूछे सिवा बात हो नीरज नयन देखे भइलया पघात हो 14 साल कैसे रहब पूछे सिवा बात हो कृष्ण मोहन पूछे जाके भर के नयनवा बनवास ना रहे बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे तलखन मन लेना कहनवा बनवास ना रहे। प्रिया रिकॉर्डिंग स्टूडियो सिंदुरिया बाजार।